ए राम, सही है, दूखे गद्दे भी। घणा ए घाम हो रखा। आए बेटी, के करण लाग रही सै? माँ। हाँ। मैं कि मैं ना ये गद्दे फैलाऊं थी, धो दिए आज मन्ने सारे कपड़े कापड़े, गद्दे गुद्दे, सारी चीज धो दी, गदर सा मच जा है। मोटे दिमाग के, गद्दे ने कौन धोया करे? ए माँ, मन्ने तो धो दिए, घणी धूल हो गई थी। धूल तो भी झड़ जांदी फिर, हैं? अर वे के करण लाग रही दोनों जणी? वे के करे थी? छोटली नू बोली, बेबे, मैं थोड़ी देर, मैंने काम कर लिया, मैं लोट जूं। फिर यो काम रह रहा था, क्यों ए कहूँ, लोट गई बेचारी। और दिया बर्तन धोवे थी। ठीक सै बेटी, ले बर्तन धोवे थी तो। और मैं तो उड़ै जा रही थी सत्संग में, और वो चप्पल भी बाहर काढ आई मैं। आए माँ, फिर पहर ले के आ जाते। ए, मैं ये जराब सी पहरी राखूं दर्द के मारी पायां के, या तो कोनी पहर के आई चप्पल, मैं छोड़ के चप्पल पहरूंगी। हाँ, और उड़ै तो बेटी इसे मोटे मोटे रसगुल्ले बटे थे प्रसाद में। सही है, लिया है? ना, उड़ै बैठ के खाया ही चार एमएलए थे। कोई ना। बेरा तो है कितनी चटोरी सै तेरी माँ। चटोरी तो कितना खाए जाया करे। ठीक सै बेटी, चाल भीतर, तोड़ा जोर का घाम पड़े सै जमा। जोर का तो पड़े सै माँ। ले आए बेटी पानी की घूंट। लो माँ पानी। बैठ जा बेटी। सारा दिन लागी रह सै तू तो काम कै जमा। आई माँ, लागना पड़े काम कै ते। इतना ना करया कर, फिर दुखी होवे, फिर पाछे के फायदा है? ए माँ, किम्मे ना होंदा। सारे कर ले हैं मिल बांट। नरा ए काम तो थारा भी आड़े है ना। कोई ना माँ, हम करण लाग रहे मिल बांट के, मैं रहना तो कर ले हैं। करो तो सो ए बेटी, दोनों बाहण अपने मिल बांट के काम बन जा न्यूए ठीक सै, है ना? हाँ माँ। अरे मिल बांट के करण जिसी क्यों ओढ़ो सनु का करे, बंधी बुहारी लाग के, ठंडी बुहारी खा के। किसी किसी बात करो माँ। आए बेटी, मैं न्यू कहूँ थी। हाँ माँ। उड़ै मैं कीर्तन में जा रही थी। हाँ माँ। और वे सारी लुगाई ने मेरे कानी टेढ़ी टेढ़ी देखे थी। क्यों माँ? कती देख, या उनकी माँ है जो कती नू रहा करे, गंगा जमुना सरस्वती की ढाल, बोले उनकी माँ है या। फिर मखा तीनों बाहण तो गंगा यमुना सरस्वती की ढाल भी ना रहवेंगी? रहवेंगी मेरी बेटी। हाँ। मेरे संस्कार इसे बढ़िया हैं। तो फिर क्या बोली? बेरा है ना, जाड़ सी जले बेटी, आड़े लुगाइयां की मन्ने देख देख। और मैं के रह के राजी हूँ, मजबूरी में पड़ी हूँ बेटी, तमने बेरा। कोई ना माँ, जै म्हारा भाई होता के आप आड़ै होंदे? कोई ना, इब आप हो ना आड़ै। अरे यो देख ले, पड़ोसियां का छोरा जी भी आ ले थारा किसे और काम ते, है ना? हम घणा चढ़ा राख्या बेटी लाडां में थमने यो। यो आड़े घणा रहवे। शुरू में ही ना ए ना लेके आई थी आड़े, फिर जब ते आड़े आ जा है। हाँ, गेर ग्यार में जाओ जब भी आ जांदा होगा, है नी? याड़े रह जा गेल गेल। अरे छोरी। हाँ। तेरा आड़े जी लाग गया हमारे घर में? हाँ। अच्छा, म्हारे ना आया कर भाई घणा, ठीक है? जी नी लागता थारा थारे घर में? कोई बात ना। ले बेटा, बिस्कुट मैं दूं तने काढ के। ले। बस। इसकी मम्मी काम लाग जाए तो आड़े आ जा सै। उसने भी बेटी परवाह कोनी, इसकी मम्मी ने भी, है ना? यो बेचारा नु है, किसे न किसे ने मम्मी कंधा हांडी जा है साथ। कई बार तो इसकी मम्मी आपे छोड़ जा सै अक ले बेबे खिला लिए। और सोण के लालच में न्यू सोचे है, सो लूंगी यार, यो हांडी जागा अपना, इनका काम बने कोनी फिर। ज्याते देख, पजामा कितना बड़ा पहरा राख्या सै, चाहे पड़ जाओ बालक कोई वो। ना, फिर है ना खिला ले सही से, ना के गेल रह जायो। सही सै बेटी, खिलाना भी चाहिए टाबर। टाबर तो भगवान का ये बाज गई बहना, चला जाएगा। कोई बात ना। ऐना के कर रही सै? ऐना तो माँ बैठी सै, सारा काम हो लिया तो मैं बैठ गई थी। ठीक करे बेटी, ले बैठना तो कित फुर्सत लागे था, हमने बैठ गई साथ एक मेरे धोरे। ना तो कित फुर्सत लागे। ठीक सै बेटी, जा कर ले काम है। ठीक सै माँ। चलो काम मैं कर लियो इतने। जब भी कपड़े तो सूख गए, इनकी तह और कर लूं मैं। बेबे तह करे है? आए बेबे, इस साइड आके बैठ जा। ना बेबे, कोई ना। आए बेबे। अब बुढ़ापे में दिमाग सटिया का। आए बेबे, इब के होगा? आए बेबे, के करूं? नू कहे जा सै, जाड़ी भींचे जा सै, कोई नू करे जा सै, मन्ने देख के नू करे जा सै। बेबे, जी की बात कोनी, और कीर्तन में तन्ने बेरा है अपने गांव की लुगाइयां का, किमे बात करती होगी ना, नू कहोगी बेटी का मन्ने कवे है। और मेरे तै भी माँ कह रही थी, अक ना उड़ै कीर्तन में एक लुगाई नू बोली, अक ना तीनों बाहण ना गंगा, यमुना और उसकी तरियां रहवै, के है वा? सरस्वती। हाँ, सरस्वती की तरियां रहवै है। बेबे, के करे, उन्हें कहण दो जो कहवै, माँ अपने ऊपर क्यों लेवे? दिमाग कोनी सठिया रहा माँ का, जी भी लाग रहा है, पर नू थोड़ी होया करे। माँ तो नू कहवै अक बेटी, मन्नै तो नू अच्छा कोनी लागता, नू अच्छा कोनी लागता। बेबे, के करें? अर मैं नू कहूँ थी, वो बर्तन बार्तन धो लिए थे तन्नै, काम कर लिया था? बर्तन तो मन्नै सारे धो लिए, और झाड़ू पोछा तो आपां नै तड़कै कर लिया था। हाँ बेबे, वो तो कर लिया था आपां नै। हाँ। फेर कर कर हो जाए, नू देख बुआ हांडे जाए है, कदे बिस्कुट का पैकेट ठा कै आवे है, कदे किम्मे। आज माँ देबू तै नू बोली, अक तू म्हारे घरां ना आया कर देबू, मैं भाज लिया उड़ै तै। क्यों ना आया करे, वो आ गया तो फेर मेरे धोरै चला गया था वो। मैं कह रही थी, माँ तै, माँ ना बुला के लावै, ना धोरै उसका जी लाग। मैं बुला के ना लाती, जब वो आया था, जब थोड़ा सा बड़ा होया था, जब मैं ले आई थी, रो रहा था। अरे, पहले ही तू ले आई थी, फिर रहवेगा तो तेरे धोरै, फिर वो कह रही थी मैं माँ नै, माँ इन्हां के बिना उसका जी कोनी लागदा, रहवे इन्हां धोरै है वो। फिर खेले है। सही है, जिस बालक का जी लागता हो, राख लेवै अपने धोरै। इब कित गई माँ? हाँ, इब तो माँ उड़ै बैठी सै भीतर। माँ नै कुकर समझावें? ये पानी दे के आई थी माँ नै। थोड़ी देर में चाह चू की पूछ लिए। तू पूछ लिए, मैं कपड़े जचा दूंगी। हाँ, ना तो नू कहोगी, तू ये काम करे जाए, तू ये काम करे जाए। हाँ, माँ, जोण सा दिख जा, माँ उसे की तारीफ करण लाग जा सै। ठीक सै, मैं अपना और काम कर लूँ ना, तू कर ले तै। ठीक सै धिया। माँ, के करो? बैठ जा बेटा, अड़े। अरे रे रे, मेरी छोटी सी बेटी देख ले, चुन्नी ओढ़ के के सुथरी लागै सै। आए बेटी। हाँ? के करूँ थी, बैठी सूं मैं तो। आप बैठे सो? हाँ, बैठी सूं। अर मैं नू कहूँ थी जानी। हाँ। ओ, उनका तो है ना गीता का बुलावा आ रहा सै, और खाने का भी बुलावा आ रहा सै, चालैगी के तू? हाँ माँ, चालूंगी मैं तो। हाँ, तू चाल पड़िए, वे टाल मार देंगे, नू कहते के आदमी का है, मैं तो बूढ़ी लुगाई होगी, है नी? हाँ। और तू चाल पड़िए मेरी गेला, और खाणा खाइए है, सुथरे कपड़े पहर लिए अपने। ठीक। वो धरया होगा तेरे पै लांचा। हाँ। वो पहर लिए, सुथरी लागेगी। और जिमा ल्याऊंगी अपनी बेटी नै, मैं घाल घाल पकड़ा दूंगी, तू खा लिए कुर्सी पे बैठ कर। ठीक है। और मन्नै तो इब भी तू इतनी अच्छी लागै, जणू छोटी सी ए सै। जब तुम छोटी छोटी थी ना, जब किसे के तै कारड आता थे ना आता, तुम भाज जाती तीनों बहन कट्ठी होकर। और वा दिया ले जाती, और जब एक खा के खाणा आती, पेट पै हाथ फेरती, मखा रोटी खा लो, बोला ना मम्मी, हम नहीं खाते, हम तो खा आए। मखा बेटी नू ना जाया करो। चली नुए थी, एक भी कदे आगे भी नहीं सुधरै बड़ी होकर, पर इब तो सुधर गई है ना। अपणे सोणी ढाल रहा करो बेटा, है ना? ठीक सै माँ। और के? मैं तो सोणी ढाल ए रहूँ। हाँ, सोणी ढाल ए रह तू तो। और बेटी काम करया करे, का बाज बाज का। मैं तो काम ही करूँ हूँ। वो दोनों के करे हैं, वो दोनों तो ना मेरे ऊपर ना चिल्ला के पड़े कि काम कर, काम कर, पोछा लगा दे। हाँ। हाँ भाई, आड़े बैठ जाइयो, छोरा और थारे तो हांडी जा सै सब दिन। आड़े आया रे, आड़े आया रे। और वो दोनों ना, और यो भी क्या करे कि बढ़िया तै झाड़ू क्यों ना लगाती, बढ़िया तै लगा ले नै। क्या तै नू कहा, मैं छोटी बेबे हूँ थारी, प्यार तै बोल्या करो ना मन्नै। मैं कहूँ, पर वो कह कि हम तेरे से बड़े हैं। हाँ, बड़ा तो जुबान लड़ान लग रही। फिर नू कह बड़े हो तो सर पर चढ़ोगे, कह दिया कर नै बेटी एक आधी बात है। मैं तो यो भी कहूँ, वो दोनों ना जब भी नू कहवे कि ए, हाँ, सिर पे चढ़ाओ, सिर पे कोनी चढ़ा नहीं हम, पर हम ना तेरे तै काम करवावांगे और किसे तै काम ना करवावें। ठीक सै बेटी, उनकी तो ये बात है, तू मेरे धोरै रहा कर, मेरे लोवै धोवै फटकती रहा कर अपने, एक बने उन फटक जा, एक बने उन फटक जा, काम का हाथे ना लाया कर। छोटी सी तो तू सही। चल, चल ना भीतर। चलो। चल, चल। आजा। माँ? माँ सो गई। माँ? हाँ बेटा। सो, सो, बैठ जाओ। ए धिया, कितनी नींद आवे थी। न्यू ए लोटी थी। न्यू कहूं थी बेटी, मन्ने एक बार गाम में जाणा पड़ेगा। गाम में? हाँ। क्यों जाना? उड़े पीसे प्यासे आ रहे हैं। हाँ। अर वे पीसे प्यासे कढ़ा कर जाणे। उड़े के करूंगी मैं उनका? हैं? मैंने सोचा तमने दे दूंगी तीनों बाहणां ने बांट के। ए माँ, हम के करेंगे रुपया का? आई बेटी, फिर ओड़े पड़े पड़े बैंक में के करेंगे वे? हैं, आरी बीमारी का तो इलाज आड़े हो सै मेरा सारा। तो रहण दो, बैंक में हमने जरूरत ना है। किमे बात कोनी बेटी, आड़े ले आऊंगी मैं तो। आज तो मेरा जी सा घबरावे है, तो मैं जी दुखी हो गया। क्यों? आसन कोनी बेटी, आज सिर दुखे सै। दवाई मंगवाऊं के? ना, दवाइयां ने तो रहण दे, दवाई तो मैंने ले ली थी, धरी थी मेरे धोरे पुड़िया में, वा ले ली थी एक गोली। देख भी लिया करो, कदे एक्सपायर हो रही हो। ना, कोनी हो रही थी एक्सपायर, तो ठीक थी वा, डेट पढ़ के दी थी बेटी मैं। न्यू कहूं थी, मेरे घाल दे झोले में सामान सा, अर जा आऊंगी मैं गाम में। के सामान घालना झोले में? दवाई पाणी घाल दिए, सांझ को नहीं आया गया तो तड़के आ जाऊंगी। हैं? और क्या, अपना मिलजुल के रहियो तीनों भाण, लड़ियो ना, है? सुथरे रहो। ठीक है, मैं घाल लूं सारा। ठीक सै बेटी, घाल दे, इतना पड़ जाऊं थोड़ी बार। बेबे, के कहूं थी? आए बेबे, मैं न्यू कह रही थी, आज माँ गाम में जावेगी और उड़े ते माँ रपिये लेके आवेगी, और माँ न्यू कह रही थी, अक हम तीनों में बांट दूंगी वे रपिये। तो बेबे ठीक तो सै, मैं अपनी कॉस्मेटिक की दुकान खोल लूंगी। ना बेबे, माँ का खाता खोल रखा सै ना, खुलवा रखा, उसमें डाल देंगे, माँ की आरी बीमारी में काम आवेंगे वे रपिये। आए बेबे, आरी बीमारी में तो काम आवेंगे, आपां धोरे रहवे है माँ। आपां लाण तो लाग रहे दवाई, के जरूरत है खाते में गिरवाण की? माँ ने तो कही है। बेबे, मन्ने माँ ते नाट दी, माँ ना, माँ आप रहण दो। फिर माँ न्यू बोली, "कोई ना बेटा, मैं के करूंगी रुपया का, मैं थमने दे दूं।" फिर भी मैं माँ ने नाट दी, "रहण दे, तू के करेगी कॉस्मेटिक की दुकान का?" बेबे, फिर सही खर्चा चलेगा कि अपने घर ने कम कमावे सै? कम तो ना कमाते, फिर मेरा भी मन करे है। ना बेबे, रहण दे। देख, सुसरा म्हारा कमाण लाग रहा, जेठ तेरा कमाण लाग रहा, अर देवर म्हारे कमाण लाग रहे दोनों। फिर कमाण तो लाग रहे सारे, थोड़ा बहुत मैं खाली ही ना बैठी रहूं घर में, थोड़ा बहुत मैं कर लूंगी तो क्या हो जाएगा? बेबे, ठाली बैठी रह सै तो किमे काम कर लिया कर। चल बेबे, तेरे ये बात है ठीक सै तो। माँ ते कहिए ना रुपया की। कोनी कहूँ मैं। ठीक सै। माँ ते क्यों कहूँ थी मैं? इतने कहिए सही है, कही होगी, तू बड्डी बाण म्हारी। ठीक सै तो कहिए नहीं, मैं अपना काम करूँ सूं। जा कर ले। माँ आवे तो मन्ने बता। अरे बैठी है माँ तो। माँ। हाँ बेटी। आ गया आप गाम में तै? आ ली, मैं कई आई थी, दोपहर की आ रही हूँ मैं तो, सांझ हो रही है। आए माँ, मन्ने तो आप ही दिखे सो पूरे दिन में। फिर सो ही जा बेटी तू रात दिन, हैं? बाहर लिकड़ के तो देखे कोनी कौन आवे है, कौन जावे है। फिर थक गई थी मैं जाते। थकण ने के तू मैं जुड़ रही थी, यो है घर का काम। ए माँ, आप तो छो में सी हो जो हो, मैं तो आपके बिना जिए कोनी लाग रहा था। अच्छा। और आप मन्ने ठा देते, मैं उठकर ना आपकी चाय बना देती। और ना, पी ली थी बेटी मैंने चाय, दिया ने बना दी थी। अच्छा, उन्हें क्यों दुखी करो थे? क्या था, वा मेरी बाट देखती थी माँ आई जब। फिर मैं क्या की बाट ना देखूं थी, न्यू बात करूं। अरे माँ, मैं न्यू कहूँ थी। हाँ। वे रपिये दे दो ना, गाम में ते कढ़वा के लाए हो जो। वे तो दे दिए बेटी, मैंने दिया ते ले लिए, तन्ने कितने चाहिए हैं? क्या ते माँ, दिया के घणी चिकनी है? ले दे के उसते दे दो कोई भी चीज, दिया ते दे दिए, दिया दे दिए, दिया वो है, दिया वो है। बड्डी है वा तेरे ते, इस चुन्नी ने क्यों लहराण लाग रही है तू? मैं तो कितने लहराती है। एक बनी उन फुदके, एक बनी उन फुदके है। फेर आप फुदकाओ। मेरे ते कोनी ले सको थे यार, बारी से ना 2 रुपये। फिर के बात होगी, ले लिए तन्ने चाहिए उतने। बाकी तन्ने नाटे है रुपये देण ते। नाटती तो कोनी, फिर आप मेरे ते दे सकते हो रुपये, मैं भी तो आपकी बेटी होंगी। फिर मैं कद नाटूं, तू बेटी कोनी। और इतनी ऊंची ऊंची ना बोले बेटी, मेरे तो सिर में दर्द हो रहा है। सिर में दर्द हो रहा है, सिर में दर्द हो रहा है, ले दे के मन्ने वो दिया ते दे दिया, वो दिया ते दे दिया, बहुत दिन हो गए माँ मन्ने। तो फिर सुनते सुनते। बहुत दिन हो गए तो। इब क्या करूँ थी मैं, चले जाओ बस। कित चली जाऊं, किसी बात करे तू? खड़े नहीं हो रहा आप। आए तो करण के लाग रही हो? मैं किमे करती हूँ, सही है करूँ हूँ। खड़ी हो के जाऊंगी मैं इब। मन्ने के बेरा कित जाओगे, कित जाओ? रुपये। जाके तेरा काम कर ले, ठीक सै। मैं जाके काम करूँ, खड़े हो आप आते। आई माँ, मार दी री। कुकर फंड करो हो। देख कुकर फंड करे सै। कसूती सा, खड़ी हो ले, खड़ी हो ले। तू शर्म कोनी आती, माँ का मारी, शर्म कोनी आती? मन्ने क्या कर दिया जो मेरे तै कहण लग रहे? ए बेटी, आड़े। चली जा तू हट के। मैं क्यों चली जा रहा? न्यू कर बेटी, इसने तो बस सारे पैसे दे दे। क्यों करना? अरे मन्ने कोनी रहना इसकी गेला। मन्ने पहले हाँ, इब रुपये मांग ले तो न्यू कहवैगी। ए माँ, मेरे पे कोनी रुपये, मैंने तो बैंक में गिरवा दिए रुपये। बेटी, बैंक में जितने इकट्ठे हो रहे हो ना। तू घणी दादी पाक रही है, बैंक में गिरवा दिए, बैंक में गिरवा दिए। यार, आखिर क्यों ना आज बेटी तू भी, ये बालक भी खेलना कर। क्यां तै राख लेगी माँ या, घणी डीसी बन रही तू। मैं कितना डीसी बन रही? ना, रुक जा बेटी, सुन ले मेरी बात है ना। उरे ना, बैठ जा ना उरे ना। सारे पीसे ले ले तू, पर म्हारा तो वास्ता खत्म कर दे। क्यों माँ? ना, मैं कोनी रहूं तेरे धोरै। और बेटी, ये न्यारी कर दो, इसमें देख इसका हिस्सा। ठीक सै माँ। ठीक सै। और जितना हिस्सा मेरा है ना, वो भी सारा इसने दे दो, जितना मेरा काम होता है वो है। वो पीसे है ना, सारे इसने दे दो, थारा नाम कुछ नहीं, तुम मन्ने राख लो बस, थारा भला हो। ठीक सै माँ। राख लो तो राख लो बेटी, नहीं मैं किते अनाथ आश्रम में। ना माँ, इसने दे देंगे, इसका भर जाएगा। ना माँ, इसका तो पेट भर जाएगा। रुपया के ऊपर इसने माँ के धक्के मार दिए तो। माँ, माँ, क्यों वास्ते खत्म कर ले? चलो बेटी, चल लग जाता, चल।